या तो घमंड में हो या तो कहीं डिस्टर्ब सुंदर भैया बोलत नहीं खे के होसे गांव भर के लइका पूछा तरह सके भाई का बात बजे इतना ही उदास भैया गोलू राजा से लइका एक मन के बात तो जानते बड़े कि का ही का करी का करत हुई मन के बात अपना मित्र से बताओ तर कि उपरवार भइल बाना अरे बुखार भइल बा उपरवार भइल बाना अरे बुखार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा उपरवार भइल बा बुखार भइल बा उपरवार भइल बा बुखार भइल बा आखिर काहे उदास भैया किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा बड़का स्टैंड नहीं खेलो वाह वाह लगाओ ये लड़की के हम कैसे जननी हम कोनो भगवान तो होई ना अना कोनो हम हो मध्य प्रदेश वाला बागेश्वर धाम चेहरा पढ़ के जान गई नहीं पगलाई जुल्फ लहरत बार खौराई बहो आखी हो सर मुँह मुरझाई बहो एक रस्सी भाई गुड्डू राय जी पहले संगीता जी के हमारा पिताजी के बगल में जो भाई बात करता रहा उपरे रंजन उर्फ डब्लू जी हमर बड़ी मानने वाला भाई बड़ी मानने वाला एक रस्सी जवानी सवार भइल बा एक रस्सी अरे जवानी अरे सवार भइल बा किए हो जीवन में धर्मेंद्र भैया हाँ कह ना हो कहला ना हो बबुओ कहला यह जीवन में
स्वाभिमान होके के चाहिए। अभी जितना गीत भइल केवल जन मनोरंजन, केवल क्यों कैसे श्रोते आए हैं, हमारा भी ड्यूटी है। बाकी देखिए अभी के गीत भाव में हो। संगीता जी संगीता जी है आओ कर के देखो तो और सब दिया जाएगा। चल डगर में डेग डगमा काट हो एक छेना न मुंह में घोटाता चले डगर में देख डगमगाए लागल, छेना अगर मुंह में घोटाए लागल, बाल बिखराए लागल, आँख हंसे लागल, मुंह मुरझाए लागल, तो जनी है बाबूजी केहू से प्यार हो गई कि दिलदार किए हो। अरे छौड़ी से पूछो लगली बीमारी न हो झारावल बाणे मुझई शिकारी न हो बड़ी हम ना डाले के आजले जननी धर्मेंद्र भी आज जाना हम डाले के जननी और निकाले के हेलो ए पगली के लगली बीमारी हो झारावल बाण ओझई शिकारी हो तनी मनी शौक होता है संगीता जी रौरा पर कि गोलू सोंगे अरे संघे में
गोलू सोके संझे में करबर भइल बा। संगीता जी ना रहती तो हम ना कहती, बाकी बाड़ी तो कहते किए हो। अब छौड़ी से पूछो एकरा, अरे प्यार भई छौड़ी से पूछो एकरा। चढ़ जा चढ़ जा और बात कि ऊपरवा भइल बाना, चला चला अरे ऊपरवा भइल बाना, पोखर भइल बा। ऊपरवा भइल बाना, पोखर भइल बा। किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा, अरे पूछो एकरा पूछो एकरा, अरे प्यार भई छौड़ी से पूछो एकरा, प्यार भई बा। छौड़ी से पूछो, छौड़ी से पूछो